জয় সূর্যদেবের জয়। প্রিয় ভক্তবৃন্দগণ, আজ রবিবারে শ্রবণ করুন সূর্যদেবের এই শক্তিশালী মন্ত্র, যে মন্ত্রটি পাঠ করলে এবং ভক্তি ভরে শ্রবণ করলে সেই ভক্তের ওপর সূর্যদেব অত্যন্ত প্রসন্ন হয়ে থাকেন এবং এই মন্ত্র শ্রবণে আমাদের জীবনে খ্যাতি, সফলতা, স্বাস্থ্যের উন্নতি, এছাড়া বিশ্বাস করা হয় দৃষ্টি শক্তিরও বৃদ্ধি পায়। এছাড়া সমস্ত ধরনের অসুস্থতা, রোগের ছায়া দূর করতে ব্যবহার করা হয়ে থাকে এই সূর্য মন্ত্র। এছাড়া আপনারা এটাও নিশ্চিত জানেন সূর্যদেব হলেন গ্রহের রাজা। সূর্যদেব যে ভক্তের ওপর প্রসন্ন হন সেই ভক্তের সফলতা, কর্মে উন্নতি, সমস্ত দিক থেকে উন্নতি হয়ে থাকে এবং সূর্যদেব হলেন একমাত্র দেবতা যাকে আমরা প্রত্যহ সকালে দর্শন করতে পারি। তাহলে ভক্তবৃন্দগণ, এই মন্ত্র আজ ভক্তি ভরে এবং বিশ্বাস সহকারে শ্রবণ করবেন এবং সম্ভব হলে সঙ্গে সঙ্গে পাঠও করবেন। চলুন এবার মন্ত্র পাঠ করা শুরু করা যাক। জয় শ্রী সূর্যদেবের জয়। ওং জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্ব পাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্ব পাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্ব পাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্ব পাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্ব পাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্ব পাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্ব পাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্ব পাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্ব পাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্ব পাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্ব পাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্ব পাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্ব পাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং
धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं
কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম। ওং জবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাদুতিং ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণহতস্মি দিবাকরম।
ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं
प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणोतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादुतिं
धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमो शङ्काशं काश्यपेयं महादूतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्।